तो भैया ली आज के दिन खूब मतलब देखे के मिल गई वीडियो भी जी भैया एकरा के मिनी टीजर हमने के भोजपुरी में एकरा के टीजर कहल जाओ तो लेके आप लोग के बीच में हाजिर बानी पावर स्टार पवन सिंह के साउथ इंडस्ट्री के गाना साउथ वाला गाना जौना गाना के हम बा टच बॉडी। और आज ये गाना के पोस्टर भी देखे के मिलल हा, लेकिन पोस्टर के साथ साथ शाम होते होते गाना के एगो मिनी टीजर यानी इंट्रोडक्शन हिंदी और बॉलीवुड के भाषा में कहल जाओ कि प्रोमो वीडियो बा इंट्रोडक्शन बाटे, लेकिन एकरा के मिनी टीजर मानल जावे जौन पवन सिंह के लुक लौकता जौना तरीका से गाना के इंट्रोडक्शन करावल गइल बा, गाना में देखावल गइल बा कि जैसे कोनो नामी गुंडा के मतलब पुलिस उलिस भरल बा, पूरा एकदम बियर बार लोग रहल बा। पवन सिंह के लुक तो एकदम साउथ वाला लुक लाग रहा, लागते नहीं कि पवन सिंह भोजपुरी का स्टार हो, ऐसा लगता है साउथ के कोनो सुपर स्टार हवन, बड़का स्टार हवन। आदि विशेष उनका सामने फीका लाग रहा बड़े पोस्टर में भी और वीडियो में भी। और पवन सिंह के लुक ऐसे ही पावर वाला हटे तो सब कोई देख के बेकरार बाटे। और ये गाना आ गइल बाटे तो रिएक्शन भी जीजी तिवारी पे कर दिले बानी, जरूर देखम जा। और गाना जही आई ओहू दिन आई गोरखपुर में इवेंट भी होखे वाला बा, जरूर गोरखपुर में जे आसपास में बाइन जाते जाइम जा। लॉन्चिंग में इवेंट 28 तारीख के होखे वाला बा और एक गाना आ चुकल बाटे। सोनी म्यूजिक इंडिया पे एक प्रोमो वीडियो डाल दिहल गइल बा जेमे पवन सिंह का लुक जबरदस्त बा, आदि विशेष भी जबरदस्त लुकत रहे। और में जो हीरोइन बाड़ी जोनिता, हीरोइन देखे में खूबसूरत लागत रही, उनका लुक भी अच्छा लागता और उनका अंदाज भी अच्छा लागता। जोनिता वैसे तो सिंगर के नाम हो भैया और बहुत बड़े बड़े गाना गइले बड़े, इंग्लिश में भी हिंदी में भी सब में गाना गइले बड़ी। जोनिता जे बाड़ी वो पंजाब के बाड़ी कहे के तभी ये गाना में बतावल जाता है, वीडियो में देखे के मिल रहा भोजपुरी साउथ और पंजाबी मिक्स। जी हाँ, भोजपुरी से पावर स्टार पवन सिंह, साउथ से आदि विशेष और पंजाब से जोनिता, यानी तीनों इंडस्ट्री कॉम्बिनेशन होके जा रहा बा। और नॉर्थ के सुपरस्टार पवन सिंह आज के डेट में मानल जा रहा बड़े। तो पवन सिंह के वीडियो जो बा बहुत जबरदस्त लाग रहा बा। ये सब ज्यादा में का कहीं ज्यादा तो हमें बेकरारी पैदा हो गई वीडियो देखला के बाद। हर पवन सिंह के फैन, हर भोजपुरिया दर्शक एकदम बेकरार बड़े गाना के देखे खातिर। कही 28 तारीख आवे और पवन सिंह के फैन जो पवन सिंह के दिल में रखा तो उनका आज तो नींद लागे वाला बाना। पवन सिंह के गाना के रिव्यू क्वेश्चन आप लोग का लागल और चैनल को सब्सक्राइब कर लिया, जब भी गाना आई फटाक दे भोजपुरी के हर लेटेस्ट खबर और गाना के रिव्यू और रिएक्शन लेके हाजिर होम। जय भोजपुरी।